हम यूट्यूब लागल बा कह देते ये गीत कोई और के मुँह से सुने ले रही हमने के इंस्टाग्राम पर बहुत वायरल चलत रहे लगन के टाइम रहे से शायद आज जब हम गई तो हमारो मुँह से यूट्यूब पर वायरल चल गई। अब बहुत लोग समझलस कि ऐसे ना गावे के चाहिए खुलेआम। हम लेकिन जौन गीत हम तो कोनो अश्लील गावत नहीं कि पारंपरिक न गावत नहीं कि कुर्सी मंगावनी कुर्सी मंगावनी तहर पिछवा के नाप के बैठ जा कुर्सी मंगावनी तहर पिछवा के नाप के बैठ जा ना लगल हतर बाप के बैठ जा ना लगल हतर बाप के बैठ जा कुर्सी मंगावनी तहर पिछवा के नाप के बैठ जा कुर्सी मंगावनी तहर पिछवा के नाप के बैठ जा ना लगल हतर बाप के बैठ जा ना लगल हतर बाप के बैठ जा तुम्हारा क्या काम है अरे जिसकी बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है जिसकी बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है स्पेशली हमारे मामा खाती है जिसकी बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है जिसकी बीबी ना हो अरे सबको अपना समझो सबको अपना समझो बीबी का क्या काम है मेरे अकेले में तुम्हारा क्या काम है मेरे अकेले में नाश्ता के तो मालूम ना लेकिन अंदर में शायद सब खाना पीना के व्यवस्था भइल बा नाश्ता मंगावनी तहर मुहवा के नाप के खाल चाप के नाश्ता मंगावनी तहर मुहवा के नाप के खाल चाप के ना लगल हतर बाप के खाल चाप के ना लगल हतर बाप के खाल चाप के ना ना ए भैया ए पही थोड़ी जाई कि तनी सुनला गोपाला भेड़वा तब जाई हा तनी सुनला गोपाला भेड़वा तब जाई हा तनी सुनला काहे के बा कि तार बहिनी छिनार घूमे शहर बाजार रखे सै गो यार तनी सुन तार बहिया के लाड़ घूमे शहर बाजार रखे सै गो यार तनी सुनला कि तनी सुनला गोपाला भेड़वा तब जाई हा तनी सुनला गोपाला भेड़वा तब जाई हा तनी और अगर कान से कमजोर बढ़े तो उनका के सुनाई ना उनका के दिखाइए दे कि तनी ताकला दे वलिया पोकाल कल्पा तनी ताकला दे वलिया पोकाल कल्पा तनी ताकला का लिखल बा अरे ए लिखल बा कि भी लिखल बा ए लिखल बा कि भी लिखल बा ए लिखल बा कि भी लिखल बा आई गोपाल जी खाती हो कि उनका बहिनी के सोला